अतना सुंदर आंगन में देहाती लोग वायले जी। अतना सुंदर आंगन में देहाती तिलकहरू वैले जी। चकलेट के चटवैया त छेना देख घबरैले जी। चकलेट के चटवैया त छेना देखी घबरैले जी। अतना सुंदर आंगन में देहाती साले अइले जी। अतना सुंदर आंगन में देहाती साले अइले जी। धरी पे बैठे वाला त सोफा देखी घबरैले जी। दरी पर बैठे वाला त सोफा देखी घबरैले जी। अतना सुंदर आंगन में देहाती साले अइले जी। इतना सुंदर आंगन में देहाती समधी अइले जी। मड़ई में रहे वाला त महल देखी घबरैले जी। मड़ई में रहे वाला त महल देखी घबरैले जी। अतना सुंदर आंगन में देहाती समधी अइले जी। अतना सुंदर आंगन में देहाती अगुआ अइले जी। दरी पे सूते वाला त गद्दा देखी घबरैले जी। दरी पे सूते वाला त गद्दा देखी घबरैले जी। अतना सुंदर आंगन में देहाती लोग अइले जी। अतना सुंदर आंगन में देहाती तिलकहरू अइले जी।